मितान, ए मितान, एहू मितान नहीं, तइसे लगथे, ये लगथे। तो घर आया था। मितान, दुख लेके आया था। अरे, आ, मितान आ। मितान। का हो गया मितान? अब मैं नहीं रहा मितान, मैं घर में, मैं एकदम तंग हो गया। कुछ बताबे, कुछ बताबे, का हो गया? का बताऊं, मैं तो खुद ना खुद एक मारे, मैं तंग हूँ मितान, मैं मर जाऊँ, लगे। नहीं, अइसन बात मत कर। का हो गे मितान? अब काला दुख ला बताऊं मैं मितान। माना बेटा, पानी ला तो रे। मैं पानी पी, मितान, मितान, पानी पी पहले। भाई के मितान, का पानी पीऊँ मैं? अब मैं ना, मैं ये दुनिया में मत रहा था, ऐसे नहीं, ऐसा मत बोलना मितान। मैं सोचता हूँ, मोर दाई ददा दुख नहीं दे सकूँ, मैं मत देवँ कि सोचता हूँ, लेकिन मन ह मोर ऊपर इतना इंजाम ऊपर इंजाम लगाथे, जतके अच्छा सोचता हूँ, ओतके इंजाम लगाथे। करथे कोई दूसर। का बोल दी? नाम मोर होथे। देख ना मितान। रो मत ना मितान। का हो गे तेला बता पहले। का हो गे? सारा बताओ मितान। मैं कभू दुख नहीं देंव मितान, मैं अपन दाई ददा खुशी खुशी रखना चाहता हूँ। तोर मितानी ऊपर इंजाम लगाथे, कभू मोर ऊपर इंजाम, दूसर के भड़कौनी मार के मितान। अब मोर लइका बच्चा मन ला ते देखबे, इहाँ छोड़ के जा तो मैं। नहीं, नहीं, मितान, अइसन बात नहीं। सब बनही, सब बनही। मैं जाहूँ। चल तो फिर तो जा, समझाओ। मैं समझाहूँ, चल। सुन मितान, ये रोई बंद कर और का बात हे, साफ साफ बता। देख ना मितान, का बात ला बताओ तो इसी वजह से असो चार गाड़ा धान ह होइस हे। अउ अब चार गाड़ा में मोला 10 खाली देहूँ कहिथे, अउ पूरा धान ला बड़ल देहूँ कहत हे। मोर लइका के पेट में लात मारत हे। मैं कतका सहा मितान, बता ना। हैं? अउ एक दिन ओकर कान के झुमका ह गंवा गे घर में। फुलदई के? हो। कहा तो मितानिन ऊपर इंजाम लगा दी, तहीं गंवा हस, चोट्टी हस, फलाना हस कहिके। का होही ये दुनिया के, समझ नहीं आत। हमर घर तोर मितानी ला जानत हस तहूँ, हैं? ओकर खानदानी जानत हस पूरा। जानत हँव मितान, एकदम सिधरी घर ले आ, सीधा घर ले आ। वही मितान जबरदस्ती इंजाम ला लगाथे। हाँ, अउ वही सब खोजी तो बाद में गोबर में लपटा, वो झुमका। अब काला कह दे, हैं, अम्मा कुछ कहा तो। ते शांत रह मितान, मैं जाके समझाहूँ फुलदई ला। वो कहि दिही घलो, अभी के लइका, मैं ओकर छट्ठी में चाय पिए हँव, खिलाए हँव, तेन आज मोला समझात हस रे, अइसे कहिके बोल दिही घलो मोला। लेकिन मितान, तोर सेती मैं समझाहूँ, बिल्कुल जाके समझाहूँ, लेकिन अइसे कदम मत उठा भाई। मोर समझ में नहीं आय मितान, कहूँ कइसे कइसे तेकर मोर जान दे, मैं नहीं कहूँ मैं। चैन बने रही मितान। नहीं मितान, मैं कहूँ, ते हार मत मान मोर रात में, बिल्कुल। ठीक है मितान। हाँ। देख ना मितान, तोर मितानी ल अतका तक के समझा दे हँव, माता पिता के सेवा करना हे कहिके। अब पूरा माता पिता के सेवा करथे भाई, अपन माँ बाप से बढ़ के माता पिता मानथे अपन सास ससुर ला। देखा तो। ओतका सेवा करथे, ओकर बाद भी ओकर ऊपर इंजाम लगा देथे मितान। समझ नहीं आय सियान मन के। देख मितान, ना बुढ़त काल म ना नानपन बराबर हो जाथे। सब ल सहे ल लगथे। कइसे करबे मितान? फिर भी मितान, हैं? एके झन ह दिखथे, एक ला माँ, एक ला मौसी करथे उही में, हैं? जेने जतके सहत ओतके उही सहवाथे, हैं? मितान का करबे? मैं तंग आ गेंव भाई, सियान मन अइसन नहीं करना चाहिए गा। नहीं करना चाहिए। ओकरो दाई ददा, उहू पालन पोषण कतका खुशी खुशी से रखे रहिस होही, अउ इहाँ आके कतका दुख देवत, हैं? जब बराबर हिस्सा लेथे, बराबर होना चाहिए, ये बात तो सही है मितान। मोला तो मितान चाहे ना, जाके बोल देते भाई, मोर बांटा हिस्सा, मोर बांटा देवा देते, वो कुछ करे। तो किसी के घर मितान, माँ बाप है। तो हो जाना था, माँ बाप का भगवान हे कहिथे, अउ दुनिया ह माँ बाप के सेवा करना चाहिए कहिथे, एक भगवान के रूप हे। लेकिन मैं बहुत कोशिश करे हूँ मितान, मैं अपन भगवाने कस ओकर सेवा करत रहेंव। हाँ मितान, मैं देखत हंव, शुरू से देखत हंव कि माँ बाप ला भगवान से बढ़ के माने हस। लेकिन भगवान ह मान जही, लेकिन ना मोर माता पिता नहीं माने, अइसे लगथे मोला। मानही मितान, एक दिन जरूर मानही। देख मितान, तैं ना मोर घर चल, अब मोला ना बांटा हिस्सा देवा दे, अपन होके जेन भी उठा के दे दे मितान, मैं एकदम खुशी खुशी जी लूहूँ। अउ मोला अतका तक के मोर घर ले निकल जा कहि दिही ना, मैं सुक्खा लोटा धर के निकल जाहूँ मितान। नहीं मितान, अतका अनचित तो नहीं हो सके। नहीं, माँ बाप ला कभी नहीं छोड़ना हे। मैं कब छोड़े हंव मितान, तहीं बता ना। नहीं छोड़े यार, ठीक हे, मोरो बात ला रखही, एक बार जरूर बोलहूँ मितान। चल ना भाई, समझा के देख ले, मैं चल। जिंदगी भर सेवा करे बर ओकर, मोर जब जनम ला दे हे तो मैं सेवा ही करहूँ, बीच में आज तक के तत्पर हंव मितान। आज मोर आत्मा कचोट गे, मोर मितान के हालत होइस हे, मैं बिल्कुल बोलहूँ। चल मितान, चल। समझ ले तो बढ़िया हे मितान।